आकार हो गए। हमने के नारदी के आकार अलग अलग खुली ठाट बढ़ी जाए, अलग अलग तरीका के बारी। गोस्वामी तुलसीदास जी महाराज 2 बरिस 7 महीना 26 दिन में रामायण के रचना कैली। हाँ ओकरा वहां के शादी बियाह हो गए रहे, लड़के में रचना ना कोई। 2 बरिस 7 महीना 26 दिन में रामायण के रचना कैली। उनकर मेहरारू के नाम रहे रतना। इतना कम में पुरुष लोग सब कहना देख लो ना 12 बजे राती खा लाश पर चढ़ के जाता रहे कि नाय पर चढ़ के जाता रहे नहीं बुझा ना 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 ससुरारी गइल बड़े। हाँ रस्सी लटकावल बा कि सांप लटकावल बा नहीं बुझा ना। जब अंगना में पैर धइले बड़े हाँ। पहले रत्ना के नींद टूट गई। कहलिए ओहो तारा है हाड़ मास से जितना प्रेम बा उतना प्रेम तू प्रभु के चरण में लगा लेबो हाँ। तो तहर मुक्ति बन जाई। आहा। वही बेरा से प्रभु जी के खोज में तुलसी बाबा चल दल बड़े आ लिखले बड़े का कुछ विद्वान के भी मतबा और कुछ तुलसीदास जी महाराज लिखले बड़े कि कलयुग केवल राम नाम अविलंबन एकू नाम जपत शिव अंबर भयऊ जन्म मरण के संशय गयऊ सूर्य पवन सुत पावन नामू अपने बस कर राखे रामू उल्टा नाम जपी जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ बना। और लिखल बनी कि बड़े भाग मनुष्यन पावा सुर दुर्लभ सदग्रंथ है गावा एकरा खातिर देवता लो तरसेला। हाँ हमनी के मिल गइल बा। हाँ तो मिलने के माने का हो का इसमें के उसमें या माघ में के पूछ में गलती कहते नहीं लिखले बनी काहे ना लिख दे जे बड़े भाग बकातन पावा हाँ चाहे गधा तन पावा काहे लिखनी काहे यही पर हमनी के चेतन नहीं खिजा करो ना चेतन भाई चेतन काहे कि मनुष्य में चेतना बा का धर्म है हाँ का ये धर्म है हाँ कि बाबूजी हो हाँ कि माई हो हाँ कि बेटी हो हाँ कि बहिन हो हाँ एकरा बाद देवियो देवता लोग होला होला ई मनुष्य जन बुझेला। हाँ शर्मा जी ना गन के तने सुन लो सुन लो लेके भौजी के देवरे फरार हो गइल तनी सुन लो रहे जाओ ना के डर ओकर चेतना रही तो भौजी के लेके फरार ना हो भौजी के गोड़े लगी। एगो लक्ष्मण जी कैसन देवर रहले कैसन जे अपना सीता माता के अंगूठा देखले रहले चरण के हाँ आज तक ले सूरत ना देखले रहले आहा ई पता का लागल कैसे कैसे जब हरण क के लेके चल गेल रावण सीता माता के हाँ त राम जी चिन्हावत देखत बबुआ हई सीता जी के नथुनी हो हई सीता जी के कान में के हो हई सीता जी के गौर में के हो कहे भैया हम आज तक उनकर गौर आना के कान देखल ही नहीं आहा उनकर अंगूठा हम देखल ही नहीं तो हम का जानते जे कौन गौर में के हो रहुआ जाना तनी रहुआ देख और लिखल बानी कि बड़े भाग मनुष्य तन पावा सुर दुर्लभ सदग्रंथ गावा काहे कि मनुष्य जन में चेतना बा का धर्म हो ई मनुष्य जो बुझेला। हाँ